संत लूका कर पत्री 10वां अध्याय। 70 चेला मन के भेजे, वचन 1 से 12। इकर पछे प्रभु दोसर 70 चेला मन के चुनलक और जे जे शहर गांव में वो अपने ही जाए वाला रहे, हुआ दुई दुई झन करके उमन के अपने आगे भेज देलक। यीशु उमन से कहलक, "खेती पकाल तो ढेर रहे, पाहे कमिया मन थोड़े आहाई। इकर ले खेती कर मालिक से अर्जी करा कि आपन खेती कटेक ले कमिया मन के भेजो। जवा देखा, मैं तोहरे के लक्कड़ बघा मन कर माझे भेड़ा मन नियर भेजो थो। तोहरे ना तो थैली, ना झोला और ना जूता ले जाबा और ना डहर में केखो जोहार करबा। जे बेरा केकरो घर में ढुकबा, तले सबसे आगे ई कहबा, 'ई घर में शांति हो।' अगर हुआ के हो शांति कर यज्ञ हुई, तो उकर ऊपरे तोहरे कर शांति रही, नी तो उ शांति तोहरे ठिन घुर आवी। और ओहे घर में रहबा और उमन तोहरे के जे खाए के ले दे बाई, उखे खाबा पीबा, काले की कमिया के अपन मजूरी मिले कर हाक आहे। घर घर मत भूलबा। जे बेरा तोहरे कोनो शहर में ढुकल और अब्दिन मन तोहरे के ग्रहण करे ना, तो जे कोनो तोहरे ले परसाल जई, उखे खाबा। हुआ कर बीमारी मन के बेस करबा और उमन से कहबा, 'ईश्वर कर राइज तोहरे कर भीरे आए गेलक।' पाहे अगर कोनो शहर में ढुका था और अब्दिन मन तोहरे के ग्रहण नी करेन, तो हुआ कर बाजार मन में जाए के कहबा, 'अपन गोड़ कर धूर तोहरे कर शहर में तोहरे कर भीरे झेर देवा थी। तभियो ई मान लेवा कि ईश्वर कर राइज भीरे आई गेलक।' मोय तोहरे से ई कहात हो, विचार कर दिन उ शहर कर दशा से सादोम कर दशा बगरा सहे के योग्य हुई। अविश्वासी शहर मन के हाय रे! वचन 13 से 16। हाय रे खुराजिन, हाय रे बेतसादा! जे शक्ति कर काम तोहरे में करल जाए है, अगर ऊ सूर और सैदा में करल जाता, तो हुआ कर अब्दिन मन अनैत आगे है बोरा ओढ़ के और राख में बैठ के मान घुराए लेताई। इकर ले विचार कर दिन तोहरे कर दशा से सूर और सैदा कर दशा कहो बगरा सहे के योग्य हुई। और हे कफरनहुम, का तोय सोरग तुलुक ऊंचा उठल जाबे? तोय तो पाताल तुलुक नीचे गिराई देवल जाबे। जे तोहरे कर सुनेल, ऊ मोर हो सुनेल। जे तोके इनकार करेल, ऊ मोर हो इनकार करेल और जे मोर इनकार करेल, ऊ उकार इनकार करेल जे मोके भेजे। 70 चेला मन कर घुईर आवे, वचन 17 से 20। 70 चेला मन रिझे घुरलाए और कहलाए, "प्रभु, तोर नाम से जे बेरा दुष्टात्मा मन के हुकुम देविल, तो उमन हो हमरे कर अधीन हो जाएन।" यीशु उमन के जवाब दिलक, "मोय शैतान के बिजली कर नियर सुराग से गिरते देख लो। मैं तोहरे के सांप मन और बिच्छू मन के रोंदे कर और बैरी मन कर समूचा समर्थ के हरवई कर अधिकार देई हो। कोनोहो तोहरे के हानि पहुँचे नी सकी। तभियो इकर ले ना रिझा की आत्मा मन तोहरे कर अधीन आहे, पाहे इकर ले रिझा की तोहरे का नाम स्वर्ग में लिखाल आहे।"